मेरे माय बाप हो, आज ये दुखेरे दुखोटा पर, हमारे आडे परिवारेरे दुखेरे दुखोटा पर बेटे विये से 16ही भाई सगासेण, आत बेटे विये ते 16 भाई सगासेण, अतेर नायक, कारभारी, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, आजी माजी सदस्य, सेन मधुकर महाराजेरो पेलो जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। मेरे माय बापो, आज तमने मालम छ, आज याडीन जाणताणी 12वो दन। याडीर नामेर जर वर्णन कीदे, नाम शांताबाई। भाईयो, तेरवी शांताबाई रन तम का कलोड़ो। हा, बुटियो हनु मत करो, मन क्लियर कट भजनेम चित लागिये। भजनेम चित लागी जाय मनक्यारो। बाईरो नाम देखो शांताबाई, और कार्यक्रम भी शांत चित्तेती पार पाडेर छ आपणेन। आज जर याडीर चरित्र दिटे, चार बेटा, छो बेटी, चार बेटा आणि छो बेटी कंती, जे याडीरो प्रेम कच मेरे माय बाप हो। आज जर वो चार भाई अन छो भेनेरो मिलाव करन हिंगोलीम एक बिल्डिंग खरीद टाके तरी वे सकच। सवार के 25 एकर जमीन खरीद करा तरी कर सकच। पण जे इंदूर कंती बिछडो वी आत्मा, जे याडीरो प्रेम तुटगो, कोट्यावधी रुपया जर लगाय तो वो याडीरो प्रेम मळेवाळो छेनी। ये फक्त याडीरो महत्व एक कळो एक कवीन, अन कवीजन एक गीत वात को, आई माझी मायेचा सागर। याडी एक मायार सागर छ, आणि ये चार भाई कंती आणि छो भेने कंती वंचित वेगी, आणि अब वो वस्तू मळेवाळ छेनी। मामा, लाऊडस्पीकरवाळा मामा, तीनच लोकूर फायदो छे। बेसेवाळेर काई छेनी, उत्तम मामा झुमकेवाळा काई छे तमार फायदो बेसेवाळे। लाऊडस्पीकरवाळेरो। हा, टन टन चावच रे मामा। नेमका मंग लास्ट तक बोलेरो की लाऊडस्पीकर बंद होती, कितीतरी बीमारी छे। सेवालाल भगवान की जय। ये पृथ्वी तले पर आये थे रे चार लाल, पृथ्वी तले पर आये थे रे चार लाल, एक सेवा जेताजी सुखा बामण लाल, एक सेवा जेताजी सुखा बामण लाल। सेवालाल भगवान की जय। तपेसरी तमोन जेतालाल भगवान की जय। अखंड एक बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। आज के आनंद की जय। नायक, भजन पूजन कशासाठी? हा, माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? मनोरंजन करण्यासाठी. वा। आपण भजनान मनोरंजन कर लिदे। वा, वा। भजनेम एक तरी मनक्यार हित वेई चाय। वा। एक तरी मनक्यार हित वेगी चाय, वेजाई चाय, एक तरी मनक्या सदर जाई चाय, ओर नाम छ भजन। वा, वा। हमार भजनेम सदरे गिदरे लोक छेनी, हम दुबळेच करेवाळ लोक छा। वा। ओर सारू एके टुकेम केन बलायर छ। अन चालू विषय रे अंग, आतेरो हमारो ब्राह्मणजी बोवा, एर सामुती 21 रुपयार भेट वच, भेटी बद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भाया, याडी मर्यामा बापू रामराव महाराजेर ओर पाठीशी आशीर्वाद, विषय सुरुवात करा। वा। तोन कुणसो फूल चढाऊं ये मर्यामा। ये राहू रे मार देवळे माया। ये कुणसो फूल चढाऊं ये मर्यामा। ये मेरी ये। तारे मा तारे देवाळे मा। कुणसो भजन कराऊं ये मर्यामा। ए मातारा देवळे मा। हरी सभा माई तोन बलाऊं ये मर्यामा। ए मेरी ए। राहुळे मातारे देवाळे मा। बागाईतेर फूल लायो, भुवा वोन चुंग नाको, वन झाडेर फळ लायो, होरिया विटो कर नाको। ए वा वा। पछ कसो को भोजन कराऊं ए मार्या मा। याद धीरी धीरी दोना। ए मेरी ए। आओ, बागाईतेरो फूल लायो, भुवा वोन सुंग नाको। वा, वा, वा। वन झाडेरो फळ लायो रे, होरिया विटो कर नाको। वा। नायक। हाव। आवडी देवी वेंडी छ। वा। विटो भोजन खायेन। आहा। आपण भक्ती। वा। आला ताप तर। हा। देव मुआ। बाप। गेला ताप तर। हा, देवाचा मोठा बाप। वेगी भक्ती। वा। ए, हा। ए मेरी मैया। वा, वा। पछ भुकीन कु वाट लगाऊं। आज भाटारो नंगारा घोराऊं। ए, गंगा जळ पाणी लायो, मादळी विटो कर नाकी, अंधनेरो निवद लायो न माकी ओन बटला नाकी। ए वा भाई वा। गंगा जळ पाणी लायो, मादळी विटो कर नाकी, अंधनेरो निवद लायो न माकी ओन बटला नाकी। बोल, बोल, बोला। पछ कसे को, पछ कसे को भोजन कराऊं। गंगा जळेरो पाणी लायो, माछळी विटो कर नाकी। वा, वा, वा। अन्ने धनेरो निवद लायो, माकी वोन बटला नाकी। वा। देवी खायनी। खायनी। विटो भोजन। आहा। देवीन भोजन करायवाळो चलो गो मेरे माय बापो। वा, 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 वा। हा। चलो गो। देवीन भोजन करायवाळो। चलो गो। ये पृथ्वी तल्ले पर एकच लाल जन्मतो। हा। केरो? हा। जेन परसू, हा, याडी पुतळारो बेटा जन्मतो, फक्त देवीर वाक्य ओन कळी। वा, वा, वा। हमनेन कळी कोनती। आहा। हन देवीन बलारेचा। हा। आप ठीकच हवाल महाराज हमारो हरिभक्त पारायण, हा। मदन महाराज। वा। अब हमार लीलाबाई, वा रे वा। आज मई अल्डारो छो, आणि या तिन्हीरी कळवळाती। नायक। हा। ये कळवळाती। हा। एकांदी जर देवी आवगी वागे बेसन। हा, तो येत एकही लोक थांबेनी महाराज। ये विषय पर खुश वेंताणी वकील देवीदास आडे, या आडे साहेब सामुती 21 रुपयार भेट व। रामराव बापू ओर पाठीशी आशीर्वाद द, असा अपेक्षा लेन विषय सुरुवात। उ रामराव बापू। हा। असो लाल र, वा। उ लाल कोनी र नायक। आहा। उ एक पृथ्वीरो। हा, मोल र। मोल र। वा। अन उ संत होटो, हा। आयवाळो छेनी। छेनी र। देवीन भोजन खराव। हा। पण कु खराव? कु र? उ स्वतः भुको र। वा रे वा। देवीन बाटी खराव। हा, हा। आजेर पुजारी, वा, लट काजू खाले रेच। वा रे वा। देवी टबो टबो अळणारीच। वा, वा। पछ कसे को भोजन खरायो। तोड पानेरी थाळी वाजावे। ए, चावळेरो निवद लावूं, मुसळेरो मार लागो, बकरारो नवस लावूं, ओरो पाप मन लागो। ए! ए, बोल, बोल। आहा, वा, वा। ये चावळेरो निवद लावूं, मुसळेरो मार लागो, बकरारो नवस लावूं, ओरो पाप मन लागो। आहा, वा, वा। ए नगारा। बोल, बोला। पछ कसे को भोजन करावे। इयो। विषय पर खुश वेंताणी हमारो गुरुवर्य मोहन भोजू आडे ए मामार सामुती 51 रुपयार भेट वच। जे ए पवन पवित्र परमेश्वरा, तारकन जे शांताबाईरो आत्मा आयच, एन तिरकाल जागा देस आणि पुण्यरूपी अशीच चारी बोडीन प्रेम देसारू मार मामीन होटो असेच परिवारेम मेलेस। पच कसे को भजन कियो, कियो। विष्णु मोहनाडे ए बंधू सामुती 51 रुपया। अन हा, विलास महाराज, ये विलास महाराज ए सामुती 51 रुपया भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। हा, सचिन प्रशांत चव्हाण येर सामुती 21 रुपया भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। क्रांतीलाल शिवलाल चव्हाण, रेवाळो वटांगळी, ये भाऊ सामुती सामत दादा हो, सामत दादा, रसो डळी कमी अन रसो जादा, येर सामुती 51 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। हा, ओर सातोसात कोण जाय धनी सामत दादाच? हा, हमारो क्रांतीलाल शिवलाल राठोड, ईसापुर, ये हमार मामा सामुती सुद्धा 21 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। विषय सुरुवात। एके टुकेम नायक, हावा। रामराव बापून बलावा, विषय सामू धासा। वा, वा। केर सामू? विषय। हावा। तारो नाम लेना बाजा बजाऊं राम राया मना। आहा। ये बुद्धि दे दा गीत गाए ना। बोल, बोला। शेर दिवे पति बोल गो राम। ए बुद्धि दे दा गीत गाए ना। ए, हात जोड़ा लागू चरणेन राम राया। हरी साहेब हात जोडू तू राम। ए, तोप मारो छ विश्वासा। ए वा वा। तेज बारा बुद्धि देते सा। ए बोल बोला। मारी गाडी न बालराम राया मैया। तार दिवे पति ओला। विषयन खुश वेंताणी बालासिंग मोहन आडे, ए याडीरो बेटा, एर सामुती 51 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया याडी मर्यामार आशीर्वाद। वा। ए रामराया, आओ। फक्त मन बुद्धी दे सारू आजो रे। आजो, आजो। आजी काही कचा? काय? जसो झुरा जंगलेर मोरा। आ भाई वा। हा। जसो झुरा जंगलेर मोरा, बापू सारू झुरच गोर। ए बाबा। एक वेळा दर्शन दे दो राम राम। रे बुद्धि दे अरे रे लगाऊ राम रे। ए थोडा। बुद्धि दे लागी लगाए। जसो झुराचा जंगलेर मोरा। वा वा। बापू सारू झुरे लाग पुरे मार गोर। वा भाई वा। एक वळाया किती दिसायस रामराया रे। ए। नायक। हा। ए वर फक्त ऊ कुण छ? कुण रे? बुद्धीरो सागर छ रे। छ रे, छ। ए वो असो मळेनी। हा, हा। संत बकम चले गे। काई रा? संत बकम आयवाळ छ। आयवाळ छ। संत बकम चलबेवाळ छ। वा, वा। पण वो लालच नहीं था रे। हा। वो एक पृथ्वी का मोल था। शाबास। अन वो लाल मळेनी। मळेनी। शेरे जो देव जोता लगा दो। ए बुद्धि रे लागी लगाए। हात जोडा बलावू तू तो राम। रे, ए बुद्धि रे लागी लगाए। ए मार बापूरा असे विचार। ए बोल बोल। ये तो संत बणो डॉक्टर। वा, वा, वा। याचे याचेरी बीमारी दबा दो राम राम। रे बुद्धि रे लागी लगाए। जोत एम जोत लगायो राम राया रे। ए छोरा। ए बुद्धि दे दागी जगाए। आता सिट्टी। वा। इंगोली। हा। कुणस नायक? इंगोली। बरोबर, एवढी देखते जाओ, इंगोली। हा, इंगोली। आणि इंगोलीमा, हा, मेंदू तज्ञ, वा रे वा। डॉक्टर वेगळो। वेगळो। मेंदू तज्ञ डॉक्टर वेगळो। वा रे वा। और मेडिकल? मेडिकल वेगळो। मेडिकल वेगळं। हा। हृदय तज्ञ? हा, डॉक्टर वेगळो। वर मेडिकल? वेगळो। कान घासावाळो? हा, डॉक्टर वेगळो। वर मेडिकल? वेगळो। आता इंगोलीमा, वा, डॉक्टर अनेक, वा रे वा। औषधी अनेक। अनेक, अनेक। डॉक्टर हा। अनेक, वा रे वा। औषधी अनेक। शाबास। पौराम ऊ कोनी र। आहा। बीमारी अनेक। वा रे वा। बीमारी उत्तम मामा। हा। बीमारी अनेक। हा। औषधी एक। शाबास। डॉक्टर म्हणत संत। हा। बीमारी हा। अनेक। अनेक। औषधी एक। एकच फक्त। वाल किडनी जामेली विये। वा। लिंबू, हा। दोरी, वा रे वा। आणि अंगारा। शाबास। हा, बीमारी दूर। हा। के मार याडीन, हा, बाल बच्चा वरे कोनी। हा। वो औषधी दुसर है, लिंबू, दोरी, अंगारा। शाबास। मातो दुखरो विये, लिंबू, दोरी, अंगारा। घरेम किटमिट चालरी विये, हा, लिंबू, दोरी, दोरी, अंगारा। बीमारी अनेक, हा। औषधी एक। एकच। ऊर ताकद र रामराव बापूमा। हा। सेरे जोत एम जोत लगायो राम। रे बुद्धि लगी जगाए ना। रे जोत एम जोत लगायो राम रे। ए सेवा। ए बुद्धि दे दागी जगाए ना। हो। ये विषय पर खुश वेताणी रामचंद्र आडे, हमारो थाळी वादक, थाळी तंटामुक्ती अतरा चिंगट मनक्यान पेडगामेवाळा तंटामुक्ती अध्यक्ष कोण किदे? अरे जबरीती केरी सामळ, केनी लढाई लगा देरो। दोई पार्टीन निमे निमे पिसा खायरो आपण दोई। एर सामुती 21 रुपया भेट वच, भेटी बदल धन्यवाद। वणी तंटामुक्ती दे दे दोनी। भिया मन लकड़ो ज्यादा छ ना एकदम चिट्टी वाळ दे, म चिट्टी वाळ। नाम कर। मन रिसाव छो चिट्टी मामा। नाम कर, नाम कर नी वर। म तेलंगा शिको छु। कोनी आई नी काय? नामच वशेत छो। इंग्लिश आणि मराठी छ नी। मराठी छ। हा, एक एक टुकेमा। हा। आपलो टाइम 2 मिनिट रेगोच। अन 2 मिनिटेम काही भजन बोलेवाळो छु। हा। सेरे दिवे एम दिवो लगायो राम। रे बुद्धि दे दागी जगाए ना। रे दिवे एम दिवो लगायो राम रे। ए बुद्धि दे दागी जगाए ना। ए बाबू रामरावेन लगाऊं ध्यान। ए वा वा। जेरे बादा बोलू भजन। बोला। पगे पगे मायावत आठवण रामराया। रे बुद्धि दे दागी जगाए ना। अरे दिवे एम दिवो लगायो राम राया रे। ए बुद्धि दे दागी जगाए ना। आओ। बाबनाल देली के लागो वसरी। वा, वा। आणि बाबन हळूहळूच पाय पसरी। वा। अबे तोळी जे बोलो मेरे माय बापो, कोई भी उत्तम मामा, कोई तम कियो भंडारेर अधिकारी कोनी। हा, म भंडारेर अधिकारी कोनी। भंडारो सेवा भाया रामराव बापूर भंडारेरो वाढण्या करन समज लिदो, वाढण करेवाळो। अन वाढण्यावाळे सामुती कोई जर चूक भूल वेगी विये, माफ करियो। आस अपेक्षा बाळगन, कोई मार मामा विये, कोई भाई विये, कोई भी मार मित्रजन विये। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।